यूट्यूब साथियों में तव्हां ख़ुशि हूंदा, ख़ैर सां हूंदा, आबाद हुजो, ख़ुशि हुजो, क़ाइमु हुजो। जेका बि मुंहिंजी सपोर्ट करे रहिया आहियो तव्हांजा लख लाइक, थोरी घणी जेका सपोर्ट करे रहिया आहियो तव्हांजा लख एहसान थोरा साथियो। छा आहे त मुंहिंजो जेको आहे सो कॉन्टेक्ट व्यूअर्स एतिरा घटि आहिनि जो माण्हुनि खे जेको आहे सो किताबनि सां लॻाव आहे, पर एतिरो कोन्हे जो मुंहिंजी जेको आहे तारीफ़ी वीडियो ऐं नवनि किताबनि या अहिड़ा किताब जेके सिर्फ़ु मूं वटि आहिनि मार्केट में आहिनि उन्हनि जी जेको आहे सो केतिरनि किताबनि ते पहुची चुकिया पर जेके मां पाण पढ़ंदड़ आहियां, पाण पढ़ां थो। हीअ ॿई किताब मां आंदा पंहिंजे वॾे नंढड़े जे लाइ जेको 10th में पढ़े थो, उन खे शौक़ु आहे केमिस्ट्री, इल्मु, कीमिया, साइंस जो, ख़ासि करे उनजो सब्जेक्ट पसंदीदा आहे। ऐं किताब जॾहिं मां वठी आयुसि त उहो ख़ुशि थियो ऐं मूंखे बि ॾाढा वणिया जो मां इहो पाण तारीफ़ ॾियणु पियो चाहियां त असां बि पंहिंजे ॿारनि खे अहिड़ा किताब पढ़ायूं जेके साइंस मुतलिक़ हुजनि। साइंस जी क़ाइनात जी कहाणी, फलकियात ستارن जे जेको इल्मु आहे फलकियात उन खे चइबो आहे। ऐं क़दर कीमियादान जो जेको केमिस्ट्री आहे, आंतवान लैवियाज़ियी जेको आहे सो फ्रांसीसी आहे, उन जी कहाणी आहे। असांजे नौजवाननि खे तर्जुमो कयो आहे, महिनत कई आहे ॾाढी। हीअ जेको आहे सो ॿई नौजवाननि जंहिंजी गुलाब खान उन मंसूर सलीम हुनर ॿिन्ही में कई। हीअ रज़ा दल जेको आहे सो हिन किताब खे लिखियो आहे। साथियो, किताब तारीफ़ करण जो मक़सदु इहो त नौजवान असांजा रुगो रोमांस, इश्क, प्यार, रिश्ते ऐं मोहबत, पहिरीं मोहबत, ॿी मोहबत, नाका मोहबत ते शाइरी नावल पढ़ी ॾाढो ज़हन चकराइजे थो पियो त असांजे नौजवान खे छा थियो आहे त कहिड़े पासे था वञनि। ऐं हीअ वरी हिकिड़ा टॉपिक जेके नौजवान वरी हिन पासे विया आहिनि, ॾाढी ख़ुशी थी त हिन पासे बि असांजा नौजवान थोरो घणो चाह रखनि था, सुठो चाह रखनि जे असांजी पहुच कोन्हे। अचो त थोरो तव्हांखे तारीफ़ कराईंदो रहां। हीअ आहे किताब पहिरियों क़ाइनात जी कहाणी। हीअ जेको आहे सो रज़ा दल जो किताबु आहे जंहिं हिन खे जेको आहे सो सहेड़ियो आहे। साइंस जी शुरूआत इल्मु फलकियात सां थी, या उहो चवणु ग़लति न हूंदो त फलकियात सभिनि मुख़्तलिफ़ नज़र खां पुराणो फ़िक्र आहे। जॾहिं माज़ी में इंसानु पंहिंजे बक़ा ख़ातिर फितरत सां जंग जोटी हुई त सभ खां पहिरियों उनखे वक़्त जो अंदाज़ो लॻाइणो हुयो जेके उहे सिज, चंड ऐं तारनि खे ॾिसी ॿुधाए वेंदा। सिज खे ॾिसी ॾींहं जो वक़्तु, चंड खे ॾिसी महीननि जो ऐं तारनि जे झरमटनि खे ॾिसी मौसम जो अंदाज़ो लॻाइणु त कॾहिं सियारो ईंदो ऐं कॾहिं ऊन्हारो। उन्हनि तारनि सां इंसान जो वॾो पुराणो तालुक़ु आहे। उन्हनि खे ॾिसी करे ई तरह तरह जा मुख़्तलिफ़ ख़्याल, मुख़्तलिफ़ तहज़ीब में गुज़ारिया। कंहिं तहज़ीब सितारनि जी पूॼा कई त कंहिं वरी सिज जे खे देवता सम्झी उनखे पूॼो ऐं फ़लसफ़े उनखे ॾिसी वॾनि सवालनि खे पैदा कयो त उहे सभु तारा, सयारा, ही सारो जहान कीअं ठहियो, उनजो सबबु छा आहे वग़ैरह। उन जे दौर में हाणे उन इल्म खे निज साइंसी नुक़्ते नज़र सां ॾिसी उन ते तहक़ीक़ थी रही आहे। ऐं आए ॾींहुं खिलाई इदारनि पारां नवां तारा जहिड़ो कि न्यूट्रॉन स्टार, मैग्नेटार, क्वेसार, ब्लैक होल, ड्वार्फ स्टार वग़ैरह ॻोल्हे माण्हुनि खे ॾंदे आंगुरियूं ॾियारे छॾिजा। अॼु साइंस में जेका तहक़ीक़ थी रही आहे घणे भाॻे फलकियात में थी रही, पर अफ़सोस सां चवणो थो पए त असांजे ॿारनि खे उन फलकियात बाबति अटे में लूणु बराबरि जो इल्मु आहे। स्कूल कॉलेज खां वेंदी यूनिवर्सिटी शागिर्दनि त उनखे ॾिसी साईं रज़ा दल खे खोट खे पूरो करण लाइ मुख़्तलिफ़ फलकियात जे मौज़ूअ खे पंहिंजी ॿोली सिंधीअ में तमामु आसान करे पेश कयो आहे। दोस्तो, ॾाढो सुठो कमु कयो अथई, तारीफ़ हुयो। थोरो जेको आहे सो हीअ किताबु तव्हांखे सॼी सिंध में आराम सां मिली वेंदो, वॾी का हिन में भॼ टुक न करणी पवंदी। हिन नौजवान अर्पणा कई आहे, सरदार ॿोड़ो जेको बहितरीनु इंसानु आहे। हीअ किताबु तव्हांखे हितां बि मिली वेंदो, ॾाढे आराम सां मिली वेंदो। कंहिं सबब जे करे मां कोन थो खणां पियो पब्लिकेशन नालो। हीअ जेको आहे सो जंहिं ते असांजे नौजवान महिनत के टॉपिक ते कलम खयो आहे, तव्हां ॾिसी सघो पिया। ॾाढा ज़बरदस्त जेको आहे सो मूंखे त ॾाढो किताबु वणियो, मां त थोरो घणो पढ़ी वियुसि त यकीन पियो छो त मां वाह ज़बरदस्त कमु आहे। हीअ जेको आहे सो आसमान नज़र मुंहिंजे लाइ हमेशह खां दिलचस्पी सभु रहिया आहिनि। जन ॾिठो आसमान यानी तारा, आसमान। दोस्तो, हिन जो चवणु आहे त नवंबर 2001 गैलेक्सिन रिफ्लेक्टर टेलीस्कोप ठाहियो जंहिंमें चश्मे में इस्तेमालु थींदड़ लेंस ऐं माइक्रोस्कोप जो 15 mm जे आई पे इस्तेमालु कयो, जंहिंसां चंड जा क्रिएटर ॾिठमि। हिकु दोस्त ई तमामु घणो ज़ोर भरियो उनजी पोस्ट सोशल मीडिया ते रखियमि, जंहिंजे सोशल मीडिया भरपूर मूवमेंट मिली पई। वधीक सिखण लाइ गूगल, यूट्यूब ऐं मुकमल फलकियाती ग्रुपनि जॉइन कयमि जेके सभु उर्दू में हुआ ऐं पंजाबी में
जा दोस्त हलाईंदा हुआ, उतां के काफ़ी कुझु सिखियमि। उतां मूंखे उहो सिखियमि त टेलीस्कोप जा केतिरा क़िस्म आहिनि, फोकल लेंथ, डायामीटर, आई पीस, मिरर लेंस, माउंट, मतिलबु हर शइ जी ॼाण मिली। पोइ पंहिंजे हिन पहिरें टेलीस्कोप खे अपग्रेड कंदो वियसि ऐं उन सां ज़हर जा रंग, जोपेटर, साचार, वॾा चंड, ओराइन न्योला तव्हां ॾिसी सघो था। दोस्तो हिन पाण टेलीस्कोप दोस्त ठाही आहे ऐं अॻिते बि कटे थो त मां ठाहींदुसि अगरि मूंखे का सपोर्ट थी त। अञा वधीक कमु कंदुसि, वधीक टेलीस्कोप ठाहींदुसि ऐं कोशिशि कंदुसि त इल्मु फलकियात मशहूरु बुनियादी किताबनि खे सिंधी में तर्जुमो करियां। ज़िंदगी रही त जल्द उहो कमु बि अव्हां जे अॻियां हूंदो। आउं सम्झां थो सिंधी अदब जो सभु शयूं सोन, पर असांखे दुनिया सां गॾिणो आहे। असां दोस्तो हीअ शइ हिकिड़ी नोट करणु जहिड़ी आहे त चए थो असांखे साइंसी मवाद जी सख़्तु ज़रूरत आहे। मुंहिंजे ख़्याल में नंढड़ा किताब साइंसी इल्म ते लिखजनि त जीअं असांजे स्कूलनि जा शागिर्द बुनियादी साइंस जी ॼाण हासिलु करे सघनि। ऐं हिकु दफ़ो वरी थोराईंदो आहियां सरदार बुढ़ो जो। दोस्तो चए थो त किताब जल्दी कमु अॻियां सम्झां सिंधी अदब जूं सभु शयूं सोन आहिनि, पर असांखे दुनिया सां गॾु हलिणो आहे। बिल्कुलु सुठी ॻाल्हि आहे। ऐं जॾहिं हीअ त आहे क़दर कीमयादान, केमिस्ट्री जो सुठो वॾो नालो, कीमिया जो जदीद इल्मु, कीमिया जे अबे आंतवान लैवाज़ियई जी जीवन कहाणी। दोस्तो हुन जी जीवन कहाणी, उन कहिड़ा कारनामा न उन दोस्त जेके आहे हीअ ॿई नौजवान आहिनि जंहिं हिन किताब खे गुलाब खान उन्हनि ऐं मंसूर सलीम उन जंहिं हिन खे जेको आहे सो तर्जुमो कयो आहे। आंतवान लैवाज़ियई फ्रांस जो अमीर फ़र्द जे घर में पैदा थींदड़ उन जीनियस जो नालो आहे जंहिं पंहिंजी फू जवानी पैसे ताक़त जी वॻी में रही ज़ाया करणु, इल्मु तहक़ीक़ में वक़्फ़ु करणु बहितरु सम्झो। बिल्कुलु साथियो, हीअ नंढो किताब जो जंहिंखे ॿ नौजवान तर्जुमो कयो आहे, हिकु लाभायतो ऐं पोरसर किताब आहे जंहिंमें असां पढ़ण लॻी अहिड़े किताब खां वाक़िफ़ु थिया जंहिं पंहिंजी ज़िंदगी में फ्रांस ऐं फ्रांस जे माण्हुनि लाइ अर्पे छॾी। हिन न त नवां तजुर्बा कया, हुकूमती, मुआशी, घरेलू ऐं साइंसी मदद जहिड़े जुड़ियल रहंदे तम उन्हनि खे हल कंदो रहियो। बारूद, हवा, ज़रायत, शहरी ऐं ॻोठाणी ज़िंदगी मापतोड़ जो रोज़ाना खे वठी हुकूमती मामलनि में पाण मल्हाईंदो रहियो आहे। जो फ्रांस इन्क़िलाब जी ज़िंदगी बदिलाए छॾी। जेकॾहिं ईअं न थिया त हीअ शख़्स इल्मु कीमिया ॿियनि इल्मनि इन्क़िलाब बर्पा कंदो रहे हा। सिंध जे नौजवाननि खे अहिड़नि वॾनि माण्हुनि ज़िंदगी बद पढ़णु घुरिजे। डांस सड़के जी जस हुजे जंहिं किताब छपरायो आहे। दोस्तो हीअ किताब बि ॾाढो अहम आहे। अगरि केरु दोस्त घुराइणु चाहे त हितां मिली सघेसि थो। किताब ॾाढो हिकिड़े कीमयादान जे ज़िंदगी जे बारे में आहे। उहो पढ़ी करे तव्हां वधीक ॼाण हासिलु करे सघो था। इन टॉपिक जो मां तारीफ़ कराईंदो वञा त हीअ टॉपिक्स आहिनि जेके हिन नौजवान जेको तर्जुमो कयो आहे इल्मु कीमिया जे जेको त आहे, हीअ उन जा बाब्स आहिनि। साथियो, शायदि त मुंहिंजो मौज़ू बि हीअ कोन्हे को, इन करे थोरो माना मूंखे मुंझारो थिए थो त मां पंहिंजे नंढड़े लाइ किताब वरितमि, पर मूंखे एतिरो वणियो ऐं जो मां चाहियां थो त तव्हांजे आॾो बि जेको आहे सो हीअ किताब हुजनि ऐं असांजा नौजवान हिन खे पढ़नि। साथियो, हीअ ॾाढा क़ाइदा किताब आहिनि, ॾाढा अहम किताब आहिनि। हर उन नौजवान लाइ असांखे पढ़णु घुरिजे। असांखे साइंस त पढ़ाई थी वञे स्कूलनि में, पर मज़हबी नुक़्ते नज़र सां मज़हब ऐं साइंस अलॻि अलॻि शयूं आहिनि। मज़हब असांखे इंसानियत सेखारे थो ऐं साइंस असांखे इंसानियत ऐं क़ाइनात खे सम्झण सम्झण जो इल्मु सेखारे थी। असांखे ॿिन्ही खां सां मुहबत आहे। ऐं हीअ किताब अगरि तव्हांखे वीडियो ऐं किताब पसंदि त लाइक, कमेंट ऐं चैनल खे सब्सक्राइब कंदा। तव्हांजा लख लाइक कुर्ब।